श्रीगुरुभ्यो नमः। अथ हयग्रीवदण्डकम्। जय जय तुरङ्गास्य नस्थो मुखा निर्गतानन्तवेदादिविद्याप्रबोधीकृताम्भोजसम्भूतर्हेषारवो निर्जिताशेषदैतेयलक्ष्म्यामृतेनां निशंसिच्यमानाङ्ग राकेन्दुकोटिप्रतीकाशदेहप्रभाभासिताब्जातगर्भाण्डबाह्यान्तरानम्रधात्रीररुद्रेन्द्रमुख्यामरव्रातकोटीरमाणिक्यकान्तिच्छटाराजिताङ्घ्रे शरच्चन्द्रहन्मध्यराध्वान्तराशे प्रपन्नामरानोकस्त्वं पुरा देवनारायणाख्येन रूपेण लोकं स्वगर्भे निधाय श्रियो बाहुयुग्मान्तरे संस्थितः सन् शिश्रुक्षुस्तमादो विधातारमासृज्य तत्सत्रयागे हयग्रीवरूपं समास्थाय दैत्याधमं लोकशत्रुं मधुं कैटभाख्यं च चक्रेण हत्वा पुनर्लोकसंरक्षणार्थं झषाद्यावतारैर्महादैत्यसङ्घांश्च विनिर्मथ्य लोकान् सदापास्य भो देवयस्त्वामनुष्योत्तमो दुग्धपाथोदिमध्यस्थ सुश्वेतनामोलसद्वीपमध्ये सुसन्तानुरुक्षावलीवेष्टिते सन्मणिस्तम्भयुक्ते महामण्टपे तत्र पङ्केरुहे कर्णिकायाम् सुधासूतिबिम्बे महायोगपीठे निषण्णं नमद्देवतामूलिमन्दारमाला सर्वन्माकरन्तद्रवक्षालितेनाङ्कुशच्छत्रपाटीन वज्राम्बुजातोर्ध्वरेकाङ्घ्रियुग्मेन सम्राजितं श्वेतकूर्माभकुल्पं लसज्जानुयुग्मं दिशादन्दिशुण्डोपमोरुद्धयं दुग्धसिध्वन्तरेयोपमेनाच्च कौशेयवस्त्राभिरामेण भास्वन्नितम्बेन युक्तं वियद्वाहिनी वर्तुलावृत्तगम्भीरनाभिसरस्थिरसञ्जातरोमावलीमण्डितेनोदरेणाञ्चितम् श्रीनिवासायतोरुस्थलं शेषभोगापहस्तैश्चतुर्भिः सदा शङ्खमुक्ताक्षमालालसत्पुस्तकोद्बोधयुक्तारविन्दानि सम्यक् दधानम् रणद्भृङ्गसंसक्तसम्फुल्लमन्दारमालावलीलग्धसत्कण्ठशोभाभिरामं शशाङ्कांशुसङ्काशसत्केसरव्रातकेशावलीमण्डितं दन्तकान्तिच्छटाभासिताशावकाशं लसत्पद्मपत्रायताक्षं स्फुरद्दक्षिणावर्तशङ्खप्रतीकाशकर्णं लसन्मस्तकं दिव्यमुक्तामयोदारकोटीरकेयूरहारावलीमेखलाद्यकिलैर्भूषणैर्भूषितं चन्दनाचर्चिताशेषगात्रं सदा मूर्तिमद्वेदशास्त्रेतिहासादिविद्यावलीसेवितं श्रीसती चञ्चलापाङ्गनीराजितं ब्रह्मरुद्रेन्द्रादिवन्द्यं सदा मन्मनः पङ्कजान्ते स्थिरं स्थापयानन्तशक्ते साधुनिन्दात्मशंसाश्रुतग्रन्थदुष्टास्त्रवेतृत्वदुष्टात्मसेवाद्यनन्तापराधालयं नित्यकर्माद्यनुष्ठानदूरं दुराचारिणं ज्ञानहीनं सदा क्रोधलोभाद्यमित्रान्वितं स्वोत्तमाचार्यसेवानभिज्ञं कृतघ्नं दृशंसं महागोगसिन्धो निमग्नं कृपाम्भोनिधे पाहि निश्चञ्चलां ते पदाम्भोजभक्तिं प्रभो देहि सुज्ञानवन्तं कुरुष्वाशु मां यत्ते मनोज्ञं लसत्पुण्डरीकायताक्षं प्रसन्नाननं चारुमन्दस्मितं शोभमानं शशाङ्कप्रभुं दिव्यसद्गन्धभूषाम्बरालङ्कृतं श्रीसखं सच्चिदानन्दरूपं सदा मन्मनः पङ्कजान्ते स्थिरं स्थापयानन्तशक्ते जय वाजवक्त्रप्रभो जय सिन्धुकन्यापते जय देवचूडामणे जयानन्तशक्ते जयानन्दसिन्धो जयागाधबोधप्रभो श्रीरमानाथलोकैकनाथाप्रमेयाच्युतानन्तगोविन्द तुभ्यं नमस्ते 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 नमः पाहि मां पाहि इति श्रीहयग्रीवदण्डकं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु।